थम मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। अरे के बेरा थमनै बाण नै भाई कितना प्यारा हो सै। थम मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। के बेरा थमनै बाण नै भाई कितना प्यारा हो सै। थम मांग मांग के पेट भरो। भाई। और पहली कली में कहण लागी कि भैया, जब नई नई शादी होती है तो ससुराल बिल्कुल नया नया लगता है और वहां पर अपने ससुराल की चाहना कम और पीहर की चाहत ज्यादा हो जाती है। और मेहरबानो, पहली कली में क्या कहण लागी भला? अरे 5-7 दिन, 5-7 दिन भेजी जा जब ब्याह मुकलावा हो सै। कम बोले और शर्मावे क्योंकि वा तै सूक्ष्म भोजन खा सै। अरे कम बोले और शर्मावे क्योंकि सूक्ष्म भोजन खा सै। अरे फेर सतावे याद पीहर की, लगे कुटुंब की ठा सै। ओड़े सूखे धान हरे हो जा जब भाई लेवण जा सै। ओड़े सूखे धान हरे हो जा जब भाई लेवण आ सै। वा तै मुट्ठा घाल बैठ जागी जड़ में, पिट्ठा घाल बैठ जागी, बतलावे न्यारा हो सै। के बेरा थमनै बाण नै भाई कितना प्यारा हो सै। थम मांग मांग के पेट भरो। और मेहरबानो, दूसरी कली में बताए, ये माता बहनें बैठी हुई हैं कि जिन बहनों के भाई नहीं होते हैं, वो कितनी भी करोड़पति क्यों ना हो, लेकिन फिर भी एक जख्म दिल में जरूर बना रहता है। और सास ससुर के ताने कैसे मिलते हैं, क्या कहने लगी चंद्रावल वाला, सुनेगा। अरे बिन भाइयां, अरे बिन भाइयां की पाहणा की रया, ओट सगाई कोन्या। धन दिए तै के हो जा इस बहू के भाई कोन्या। अरे धन दिए तै के हो जा इस बहू के भाई कोन्या। अरे अगड़ पड़ोसण कट्ठी हो जा, तले लुगाई कोन्या। दान दिए तै के हो जा इस बहू के भाई कोन्या। अरे दान दिए तै के हो जा इस बहू के भाई कोन्या। वो तो पैना पोल चीर दे गात ने, पैना पोल चीर, जणु तेज दुतारा हो सै। के बेरा थमनै बाण नै भाई कितना प्यारा हो सै। थम मांग मांग के पेट भरो। मेहरबानो, कहने लगी कि भैया, बहनों को तो सिर्फ भाई की चाहत होती है, बहन को भाई की जरूरत नहीं होती, लेकिन एक वक्त बहन के लिए ऐसा आता है जब भाई की खास जरूरत होती है, और वो जब होती है जब अपने बेटा और बेटी की शादी करती है और कहती है अपने भाई से कि भैया, तुम भाती हो और इंतजार दिखा के मत आणा, सवेरे से आ जाणा, ये कहती है। और मेहरबानो, तीसरी कली में के कहण लागी चंद्रावल? अरे बहणा ने तो, अरे बहणा ने तो भाई चाहिए और चीज ना चाहवे। सौ सौ बेर दिया करे जब बेटा बेटी ब्यावे। वो ते सौ सौ बेर दिया करे जब बेटा बेटी ब्यावे। अरे बाट दिखा के मत ना आइयो, न्यारी बैठ बतलावे। जब लग भाती ना आवे ना, राह कुण बेन पावे। अरे जब लग भाती ना आवे ना, राह कुण बेन पावे। ओड़े बातां में ते बात लिकड़ जा, बातां में ते बात लिकड़ जा। जड़े भाईचारा हो से, के बेरा थने बाहण ने भाई कितना प्यारा हो से। अब मांग मांग के पेट भरो। ओ बेटे, क्या बात है मेरे साथ भाई। मेहरबानो, कैसे चौथी कली में बताया कि जिन बहनों के भाई नहीं होते, अगर कवि ने बात सच्ची लिखी है और अच्छी लिखी है, जहां मैं रुकूंगी और आप सभी को वो शब्द सुनाऊंगी, अगर आपके दिल को लगे कि हाँ, ये सही बात है, तो मेरे लिए नहीं, मैं तो आपके बीच की कलाकार हूँ। और एक छोटी सी बिल्कुल, क्योंकि आपका स्नेह, कहते हैं, भगवान स्वरूपी जनता होती है कलाकार के लिए, और जनता चाहे तो कलाकार को इतना ऊंचा उठा दे कि कभी भी नीचे ना गिरने दे, और जनता चाहे तो ऐसी धूल चटा दे कि जिंदगी में कभी खड़ा ना हो पावे। तो ये जनता जनार्दन ऐसी चीज है मेहरबानो। और चौथी कली में के बताया, जरा सुनेगा भाई। अरे भाई बिन ना, भाई बिन ना सरे जगत में और चीज बिन सर जावा। घर घर कहती फिरया करे जिसका भाई परदेस टिकर जा। वो ते घर घर कहती फिरया करे जिसका भाई परदेस निकल जा। अरे थोड़े दिन में चिट्ठी आवे, पढ़ के पेटा भर जा। और मेहरबानो, जिन लड़कियों के भाई नहीं होते हैं, जैसे कि ऐसी कई हैं जिनके भाई नहीं हैं, बहनें बहनें हैं, उन्हें इस दुनिया में क्या उपाधि दी जाती है पता है? अगर आपको बात सच लगे तो ताली जरूर बजाना, मेरे लिए नहीं, बड़े पुराने कवि की लिखी हुई लेखनी। और के बताया? अरे वाहे रांड, अरे वाहे रांड कुहाया करे जिका माँ का जाया मर जा।